मासूम चेहरा देख के हम मर गईनी ओ बेदर्द पा कि मासूम चेहरा देख के हम मर गईनी ओ बेदर्द पा ऊ का रोई हमरा दर्द पा जे फिदा बवे हर मर्द। अभी इस समय टूट चुके हैं, बहुत टूट चुका हूँ। अब मेरे को समझ में नहीं आ रहा है ये या तो ये लाइन छोड़ दूँ, नहीं तो बिजनेस करूँ, या फिर मैं क्या करूँ। ई लोग चाहत लो एकला ही मलाई चाटे के, ठीक बा। जे बढ़िया गाई ओकरा के ई लोग हमेशा दबावे काम कइले बा, लोग कि उ आगे आ जाई, हमनी के जगह पे आ जाई, उहो मलाई चाटे लागी। इहे बात आलम राज के संगे भइल बावे। उ एगो मुसलमान जात होके हिंदू समाज खातिर जागरण जितना वो स्टेज से जागरण कर दिले पड़े केहू अइसन भोजपुरी में जन हिंदू समाज से बावे। अब नया रीजन में भोजपुरी में एक नया सिस्टम चल गया है, बबुआन का गाना बजाओ, जादू जी का गाना बजाओ। मैं मुस्लिम जाति से हूँ। अच्छा। मैं आज तक छिपाया नहीं किसी को। हाँ। मैं नाम भी रखा हूँ आलम राज, तो आलम मुस्लिम ही जाति के, मुस्लिम जाति से बिलोंग करता हूँ। हो सकता है कि उन लोगों को लग रहा होगा कि मैं अलग जाति से हूँ, तो इसको ना आगे बढ़ने दिया जाए। स्मार्ट न्यूज और भोजपुरी एक्सप्रेस में तो आज के जौन चर्चा हुई उस चर्चा के विषय ही रही कि जैसे कि भोजपुरी जगत में बड़ जितना कलाकार बड़े, छोट कलाकार अगर कुछ अच्छा करे के, कुछ बढ़िया करे के, कुछ नया करे के अगर चालू करता, शुरुआत करता, अगर वो प्रयास करता तो ओकरा के कहीं ना कहीं से दबावल जाता। अगर यूट्यूब पे वो गाना डालता तो ओकरा यूट्यूब पे स्ट्राइक मरवावल जाता, रिपोर्ट मरवावल जाता और ओकरा गाना के नीचे गिरावल जाता। वही विषय पर चर्चा हुई। तो हमनी के बात करे के चाहे सन कि आलम राज जी एगो बड़ा बढ़िया सुंदर सैड सॉन्ग गइल रहनी है, जौन मार्केट में ये अनुमान लगावल जाता रहा कि बड़ा बढ़िया चली और जितना भी बड़े स्टार बड़े सब केहू के दाब के आगे निकल जाए। तो यही विषय पर जैसे आलम राज जी के जौन सैड सॉन्ग आई रहा ओकरा पीछे के बड़ा कारण बा, बड़ा रहस्य बा कि वो गाना काहे ना चलल है। आलम राज जी लाइव आके और बात के बतैले बानी कि हमारा चैनल पे ओकरा के स्ट्राइक मारल गई रहा, रिपोर्ट मारल गई रहा। तो विकास सिंह जी हम बात करें कि आलम राज जी के साथ जौन घटना घटल बा, का ई भोजपुरी जगत खातिर सही संदेश बा? ना सही संदेश कहाँ, बिल्कुल गलत भले वहाँ साथ है और बहुत गलत होता है। वहाँ के लाइव हम देखनी है तो बताओ तनी कि हमारे प्रोग्राम के भी लोग जहाँ भी प्रोग्राम होता वहाँ भी लोग जाए गलत कमेंटबाजी करता, गाना थी तो स्ट्राइक मरवाता, तो ये बिल्कुल गलत बा। आलम राज जी तो शुरू से बहुत अच्छा कलाकार हैं, बहुत ज़्यादा स्टेज भी प्रोग्राम करनी है, काफ़ी जागरण का प्रोग्राम करनी, अच्छा स्टेज शो दिले बनी, अच्छा गाना दिले बनी मार्केट में। तो वहाँ संगे जौन भी घटना होता है, जे भी करता है ये काफ़ी मतलब भोजपुरी खातिर बहुत गलत होता है, जे भी करता बहुत गलत भाई। जैसे कि विकास सिंह जी बतानिया कि वहाँ के स्टेज प्रोग्राम भी बड़ा बढ़िया दिले और ये गाना के जौन नीचे दिखावे के प्रक्रिया चालू भइल बा भोजपुरी जगत में, ये बड़ा गलत बटे। काहे से कि सब केहू के चांस मिले के चाहिए, चाहे वो बड़े कलाकार हो चाहे छोट कलाकार होगा। अगर रउआ शीर्ष पर पहुँच चुकल बनी और रउआ चाहता नहीं कि अकेले हम ही राज करी, तो ये कहीं से कहीं तक नहीं क्या हो सकत। काहे से कि पब्लिक के प्यार से ही लोग आगे बढ़ेला। रउआ छल कपट क दिन तक ले कलेम, 1 गो 2 गो 3 गो 4 गो गाना पे रउआ छल कपट करके और कोई को नीचे दिखाएं। नीतीश बाबा हम बात करे के चाहें जौन ई प्रक्रिया चालू कर दिहल गई बटे भोजपुरी जगत में, भोजपुरी जगत के जौन ई गंदा घिनौना काम होता भोजपुरी जगत में, एकरा बारे में ये तो कहीं से उचित नहीं है। ई लोग चाहत लो एकला ही मलाई चाटे के, ठीक बा। जे बढ़िया गाई ओकरा के ई लोग हमेशा दबावे काम कइले बा, लोग कि उ आगे आ जाई, हमनी के जगह पे आ जाई, उहो मलाई चाटे लागी। इहे बात आलम राज के संगे भइल बावे। उ एगो मुसलमान जात होके हिंदू समाज खातिर जागरण जितना वो स्टेज से जागरण कर दिले पड़े केहू अइसन भोजपुरी में जन हिंदू समाज से बावे उन्हें के कइले, यही से दबावे काम होता। ई जातिवाद के भी खेल बावे, ये और कौन बात नहीं की ज़्यादा। बिल्कुल जौन वहाँ के स्टेज प्रोग्राम आलम राज जी करीले बड़ा काबिले तारीफ होला, बड़ा लोग पसंद करेला, रात भर भीड़ बिल्कुल टिकल रहेला। तो जौन ई काम घिनौना काम होता एकरा खातिर हमनी के टीम बिल्कुल तत्पर तैयार रही। जे भी गलत अगर केहू सिंगर के साथे, चाहे वो छोट सिंगर होकर चाहे बड़ सिंगर होकर, अगर उनका साथे कोई भी गलत करता तो हमनी के टीम बिल्कुल ओपक ओकरा विरोध में खड़ा रही। आलम राज जी के साथे जौन घटना होता है एक निंदा हमार पूरा टीम करता और अगर गलत के साथ कोई और दोसर कोई आवता तो ओकरो विरोध हमनी करम सन। अगर गलत भइल बा तो एकरा के सुधारल जाओ और ऐसन का अगर मानसिकता रउआ लगे हो गई बा तो रउआ कई दिन तक शीर्ष पर टिकल रहे, एक ना एक दिन रउआ धरातल पे जमीन पे गिरे के पड़ी। अगर ऐसा का मानसिकता ऐसा का सोच रउआ लेके चलता नहीं तो यही के साथ साथ फिर से अगले वीडियो में मिला जाए। जब तक के लिए गुड बाय, नमस्कार।